श्री शिव प्रातः स्मरण स्तोत्रम्। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं, गंगाधरं वृषभवाहनमम्बिकेशं, खड्वाङ्गशूलवरदाभयहस्तमीशं, संसाररोगहरमौषधमद्वितीयम्। प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं, सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं, विश्वेश्वरं विजिताविश्वमनोभिरामं, संसाररोगहरमौषधमद्वितीयम्। प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमद्यं, वेदान्तवेद्यमनघं पुरुषं महान्तं, नामादिभेदरहितं षड्भावशून्यं, संसाररोगहरमौषधमद्वितीयम्। प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य, श्लोकास्त्रयं येऽनुदिनं पठन्ति, ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं, हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। इति श्री शिव प्रातः स्मरणं स्तोत्रं सम्पूर्णम्। श्री शिवाय नमस्तुभ्यम्।